त एमा ब्लड सर्कुलेशन बढ़थे अउ थोड़ा स्किन अच्छा होथे। पप्पी दे दिया रे। तो जय हिंद, जय छत्तीसगढ़ दोस्तों, आप मन के स्वागत है बहुत दिन बाद मोर ब्लॉग में। तो अभी मम्मी बनात हे चीला, देख सकत हो सुबह होत हे, मैं जब जस्ट सो के उठ के आए। अरे बाबू मन खेलत, देखिए, अउ एक ये कहाँ गए, ये देख खेलत पापा कर, दो ठो हवय, ये देख। अभी सो के उठ के आए हूँ, चीला नाश्ता में करबो थोड़ा टाइम बाद मस्त। तो अभी फ्रिज ले निकालथन मस्त चीज, मतलब दिखा देता हूँ फ्रिज। ये देखो, ये हरे बर्फ, कौन से, ये पानी है, टाइट वाला निकाला नहीं ये। चल जा, धूप में जा। चलो चलो, अब एला का करबो बतात हूँ हम। ये ऐसे थोड़ा सा बर्फ निकाला जाए। हाँ, एला घिसबो हमन हा चेहरा में। ऐसे तो बर्फ लेना मतलब डेली करना चाहिए, मतलब या तो बर्फ वाला पानी से मुंह धोना चाहिए, नहीं तो थोड़ा सा स्क्रब टाइप के ऐसे बर्फ ला करना चाहिए डेली। लेकिन मोर से डेली नहीं हो पाए, गैप हो जाथे, पता नहीं काबर। अभी अभी चालू करे हूँ बर्फ ला। यही मेर मत खा, एती एती धूप में जा, नहीं तो मैं मेरा नाइना में हे कर। धूप में जा, धूप में। ए मन है ना, वहाँ घुस जाई बाथरूम म त गड़बड़ हो जाई कहिके। ऊपर जाबे जा। पानी में। ठंडी लगत। दे दे। ये का है? बना, चीला बनाए में बहुत मजा आथे। मैं बनावा पहली जोरदार वाला, मतलब टाइट टाइट वाला। हमर पुराना घर के वीडियो देखे भी होही, चीला वाला कहिके, वो अच्छा वायरल गे रिहिस। हाँ, अच्छा वायरल गे रिहिस। वो दवाई पिया है ना, तो उलक दिस, नहीं पियाऊँ की। तो ये बर्फ वाला ऐसे रगड़ना चाहिए डेली, लेकिन मोर से डेली नहीं हो पावे, पता नहीं कभी गैप हो जाई, नहीं तो बाहर चल दहा, ताए भुला जाता हूँ। ऐसे डेली रगड़ना चाहिए, नहीं तो पानी में मुंह धोना चाहिए। अब एक स्किन केयर ना करना ही चाहिए, लड़का मन ला भी करना चाहिए। अगर स्किन हा कुछ गड़बड़ है, मोर सेंसिटिव है बहुत, ए नाम से अभी अभी चालू करे हूँ। और सेलिब्रिटी मन के बहुत जन के पॉडकास्ट ये वो मन में सुनते रहिथों, हम स्किन केयर करना है। ये लड़का मन हमन एक वो बना दे हन बात कि ऐसे नहीं करना चाहिए, सिर्फ लड़की मन करथे। नहीं, सेलिब्रिटी या जो बहुत बड़े बड़े यूट्यूबर बहुत झन रहिथे ना, स्किन केयर देखबे ओमन के, लड़का मन मोर चीला हा तो जल गए बनाए चक्कर में। पकड़, पकड़। एला करथे लड़की मन ज्यादातर, लेकिन अभी महू ट्राई करत हूँ। ये देखो, एकर से का होथे, जैसे बियर्ड वियर्ड भी नहीं आए ना ये, तो एमा थोड़ा सा ब्लड सर्कुलेशन बढ़थे। मोर खास रीजन यही है कि बियर्ड मोर एती पैची पैची कम आथे, तो एमा ब्लड सर्कुलेशन बढ़थे और थोड़ा स्किन अच्छा होथे, वहाँ ना रक्त संचार बढ़थे, त जो दाढ़ी वाढ़ी ग्रोथ नहीं होए तेन होथे। तो मैं ज्यादातर एकरे कारण ही करता हूँ बर्फ के ला। ए ले बेटा, ए तहू, ए दाई, ओला मत दे कहाथे। 0.5 में रखे हूँ दाई। नया पुट्ठा ना, ओमा जूता डाल देबे। खराब मत करबे, बतात हूँ मैं। हाँ। अरे जूता खराब नहीं करे, वो पुट्ठा ले थे, ले ना जी वो पुट्ठा ला। तन ओला कामा रखबे जूता ला? नया है पुट्ठा ऊपर में। हाँ, तो वो जूता क्या हुआ? अरे नहान दे ना, कुछ नहीं हो। नहीं, वो जूता ते पूरा खराब मत कर दे, बता। ये बर्फ रगड़ने के बाद देखो मोर चेहरा अभी लाल लाल हवे, ब्लड सर्कुलेशन थोड़ा बढ़थे ना, तेकर सेती। अब नाश्ता करबो मस्त। ये देखो, तीन नाश्ता मंगात हूँ। का का है? चटनी, टमाटर के चटनी। यही तो मजा आथे चीला ला ला ला, ए पर लाबे। ये आगे मोर चीला, अब ये खाथन मस्त गरम गरम। चीला है ना, जो पापड़ टाइप होथे ना, तेने ह मजा आथे, पता है। ऐसे नॉर्मल चीला रहिथे तो मजा नहीं आए, पापड़ टाइप तल दे, ओकर बाद मजा आथे। अभी मैं आ गया हूँ यूट्यूब पर वीडियो लिखे बर, ये देख सकते हो टैग चैनल पर। तो अभी सबसे पहले स्क्रिप्ट लिख लेता हूँ, ओकर बाद मैं वीडियो बना। हाँ, स्क्रिप्ट में काय टॉपिक ला बस लिख के रखता हूँ ऐसे ऐसे, वो तो बोलत जाना रहिथे। तो अभी यहीं पास सेटअप करना, थोड़ा टाइम बाद मस्त फिर वीडियो बना। पहले स्क्रिप्ट लिख लेता हूँ, इसे का का हवा है। ये देखो गोदी म आके बैठ गए दोनों झन। एकर मन ऊपर टीका ए नाम से लगाए हन कि पड़ोसी मन यहाँ भी दो ठो सेम सेम लेगे ना, एक भूरा एक काला, इसनेच दोनों सेम, तो मिक्स मत हो जाए कि टीका लगा देन बेचारा मन ऊपर। बाद में कुछ गला म मस्त वाला बांधबो, एक रिबन विबन ला के। अरे खाए के नो है, आ बोलत हूँ, आजा, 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 आजा। सोच में पड़ गया मोर दादा। येला मारथे, ये बहुत बदमाश है। ये हरामी रहिस, जबकि अब ये हरामी हो। तो मैं तो वीडियो बना रहे हूँ, और अभी 1 बजत हवय। मैं तो ऐसे अक्सर खाना कितना टाइम खाता हूँ पता है? 2 बजे, 3 बजे, 4 बजे ऐसे खाना खाता हूँ। लेकिन अभी ना मोला वो वीडियो बनाना है दूसरा वाला, तो थोड़ा सा मम्मी बोलता हूँ खाना निकाल दे के, तो थोड़ा सा निकालत हे। अभी एला भी ज्यादा कर दे, मतलब थोड़ा सा भी खाहूँ, फिर ओकर बाद 3-4 बजे खाहूँ, तो ऐसे खाबे तो अच्छा लगथे। मतलब बहुत कम खाना खात हूँ मैं यहाँ अभी ऐसे, नहीं तो ज्यादातर सीधा 3 बजे खाता नहीं। मैं वीडियो बनाया हूँ मस्त, यहाँ पर सेटअप वेटअप लगा के आप मन ला दिखाऊँ कि यहीं पूरा रिंग लाइट, यहाँ एमा तिरंगा चलत रहिस हे झंडा मस्त बहुत टाइम ले, शो टीवी वाला। और यहाँ बनाया हूँ, आप मन चैनल में देख सकते हो, मस्त बने हवय। तो ओकरे एडिटिंग चलत रहिस, अभी एडिटिंग करहा, खाना खावत खावत एक हाथ से ऐसे सेव करत रही। ओकर बाद मस्त खाना वाना खा के कौन सा मीठा? उही मा, उही मा। अउ एला निकाल दे गुपचुप उपचुप ला। पापड़ी है रे खाली। ये पापड़ी ला ना, वो ये मन बर रखे, बिल्ली मन खाथे हमर घर करके। पहले हटा के मेरे खाना खाबो। दाल पालक दाल मजा आ जी। तो जय हिंद, जय छत्तीसगढ़ दोस्तों, आपका स्वागत है मेरे नए चैनल सुभाष टेक वर्ल्ड में। और अगर चैनल पे नए हो तो चैनल को सब्सक्राइब कर लो और इस वीडियो को आगे देखने के लिए वीडियो को लाइक कर दो। तो दोस्तों, आज इस वीडियो में हम बात करेंगे कि शॉर्ट से पैसे आते हैं कि नहीं, शॉर्ट वीडियो से कितने पैसे कमा सकते हैं, क्या है, कैसे है, पूरा डिटेल में बताऊंगा। चिंगम नहीं खाता तू, फलेरो है ये। खिला दे बाबू, खिला दे, खिला दे। एला दे दे, नहीं खिलाही। जा खिलाना, जाओ दे फूफा के पास जा। उधर है बॉल को, हाँ ला बॉल को ला। जल्दी जा, जल्दी जा खिलाना। खिला दे बॉल को, दे बॉल को। ये देखो चावल, ये चावल और दाल। अरे कछुआ मन बर हे। चल बाहर में खेलेंगे। का? मैं नहीं जाऊँ। जल्दी मांग, क्या लेने आए हैं? 100 रुपए का क्या मांग रहा है बाबू? क्या मांग रहा है 100 रुपए का? देखो असली नोट लेकर आए। ये क्या है वो? बंदूक। वो पैसा नकली है, असली अलग लेकर आएंगे। चलो घर चलते हैं, बाद में आएंगे। नकली पैसा है, चलो चलो। वो देख खेलही। चलो। हाँ, ए दे, देख नकली पैसा के बनाते। ए देखो सेम सेम। एक तो छोटी यहाँ के, कहाँ गया रे? किधर गया? झाँक तो किधर गया? ये दे, आ गया, आ गया, आ गया। पप्पी दे दिया रे, दे दे, पप्पी दे दिया। मैं कैमरा को, कैमरा को पप्पी दे रहे। ये देखो चार ठो, तू भी बैठ जा, जल्दी बैठ जा। वो देख चारों एक साथ, चारों एक साथ। बैठ जा, बैठ जा। खिला उसको बाबू, खिला। देखो, एक टीका, एक ताबीज टाइप के चिन्ह निशान बना दे। देखो, मैं चिड़िया लाए बर आए हूँ, कहाँ मार दे हो। छठू, ये ले मामी, ये दे, देखे। देखो, कहाँ ऊपर में हमरे छज्जा मार दे, बैडमिंटन भाई खेलत। नीचे जात हूँ। तो अभी मैं खाना खात हूँ, मस्त चिकन सब्जी है, ये दे, वो खात हूँ। ये दे बिल्ली मन परेशान करत चिकन, चिकन, चिकन करके। तो आज है हमर शोल्डर डे, और शोल्डर के एक्सरसाइज करात हूँ मैं आज। तो देखात हूँ आप मन ला कुछ कुछ एक्सरसाइज मैं कर डरे, ओकर बाद मोला याद आइस कि ब्लॉग भी बनाता, थोड़ा बहुत बता देता हूँ करके, तो ब्लॉग बना अभी। मोर ये रूम में ना आईना नहीं लगे, तो आईना देखे बर जाए बर ना थोड़ा एक्सरसाइज करे बर वो रूम जाता हूँ मम्मी मन के। लेकिन अभी का टीवी मोर चलत नहीं, जब टीवी नहीं चले ना तो टीवी के जो काला शीशा में आईना दिखथे ना, ओमा देख लेता हूँ ऐसे। काबर कि जब तक आईना में नहीं देखबे, एक्सरसाइज करबे तो मजा नहीं आए। एक फील आथे जब देखबे आईना में अपन आप ला। तो सब एक्सरसाइज के ना दो सेट नहीं तो तीन सेट करता हूँ, 15-15 रेपिटेशन के, नहीं तो 12 रेपिटेशन के, नहीं तो 10 रेपिटेशन के। तो वीडियो में भले मैं एक सेट ला दिखाता हूँ, लेकिन होथे वो तीन सेट, दो सेट, ऐसे 15 नहीं तो 10 से 12 के जैसे। वीडियो में ज्यादा दिखाबे तो लॉन्ग हो जाए ना। कॉलर ऐसे, ये देखो, जस्ट मोर सामने टीवी है, तो ओकर कांच में देख लेता हूँ। अभी ना मोर पेट थोड़ा निकल गे, काबर बतात हूँ रीजन आप मन ला, पेट निकले हे। देखो, मोला अभी करना है मसल्स गेन। तो मसल्स गेन जब करबे ना, तो हैवी मतलब खाना वाना ज्यादा खाबे ना, तिल फूले के चक्कर में, त पेट भी ह बढ़ जाथे। यदि मैं खाना खाना कम कर दहूँ, मोर एब्स वेब्स बन तो जही, मैं बनाहा था, लेकिन एतिक भी मसल्स कम हो जही, पतला हो जाए, ए नाम से ना पेट ह निकले दिखत हे। ओला मेंटेन करे बर लंबा टाइम चाहिए, ताकि एतिक मसल्स भी ग्रोथ होत रहे अउ एतिक के फैट भी कम होए, एब्स वेब्स बने, तेकर बर लंबा टाइम लगथे। ए नाम से बल्किंग में हो हल्का हल्का, हल्का बल्किंग, हल्का कटिंग, मतलब ऐसे टाइप समझा दो, ओला मिक्स करके घरे में। तो आज हरे मोर शोल्डर के तो खैर कंप्लीट हो गया। अब थोड़ा देर बाद थोड़ा सा एब्स के करना है, मतलब मेंटेन रखे बर हल्का सा एब्स के, मतलब अलग अलग डे अलग अलग दिन के रखता हूँ मैं, अलग अलग डे अलग अलग मसल्स के। तो अभी करबो अपन शोल्डर के बाद एब्स के। तो चलो फिर रखे बर हल्का, काबर कि फैट कम होही तभे एब्स आही, एमा मसल बस ग्रोथ होथे। वो तो रनिंग या खाना कम करबे या दौड़बे या चलबे ना, तब फैट कम होही, ओकर बाद एब्स बनही। लेकिन मैं हल्का से इसी करत हूँ मामा। ये आवाज आवत नहीं मोर नो है, मैं कार्बन डाइऑक्साइड नहीं उड़ाता हूँ। वो टाइल्स में जब ये पीठ टकराथे ना तो ऐसे बजथे। तो अभी ब्लॉग ला मैं यहाँ पास से बंद करत हूँ। नेक्स्ट अब मैं अब थोड़ा वर्कआउट कर लेता हूँ, ब्लॉग ला बंद कर देता हूँ। अब देखो मैं नहा धो के मस्त खाना खात हूँ ना, ओकर बाद ये बिल्ली बस फिर परेशान कर। मैं थोड़ा सा खाना खा रहा हूँ, अब थोड़ा सा ये देखो कढ़ाई में खात हूँ सीधा चिकन में यहाँ दे थोड़ा सा। और ये मन ला देखो, ये दे चीव चाव चालू देत नहीं है की के। एमा कटोरी में डालहा ना, अभी कर मन बर निकालहा कटोरी में अलग से इसे, ओकर बाद ये दे देख तो। नहीं दी भाई। ए भाई, दी, दी, दी। ए ले दाव का?